हाँ। अब कवि सम्मेलन किस कैसे टाइप होगा? Comments will appear here. हो गया मम्मी, हो गया। काव्य सम्मेलन। हाँ, अब उसे स्टार्ट करो। हाँ, आ गई मम्मी लाइफ। एक से रुक जाओ, यहाँ पे नेटवर्क सही नहीं है, उधर ले जा रहा है। अब उधर ऑन कर। लाइव उसको कनेक्ट करो वहां से। आवाज आ रहल बा? ऑडियो नहीं आओ, ऑडियो। हम मधुबाला सिन्हा सबके प्रणाम करतानी। आ सबके देर से अइला खातिर सबसे क्षमा मांगतानी। ना बहुत चीज ऐसन होखेला जो आदमी ना जानेला, आ ना जानला के कारण हमार आवाज आ रहल बा? हम मधुबाला सिन्हा सबके करबत प्रार्थना करतानी, नमस्कार करतानी। मंच के नमन करतानी। देर से अइला खातिर सबे से हम माफ़ी मांगतानी। मंच पर उपस्थित सभे विद्वजन के नमस्कार करतानी। सभे दर्शक दीर्घा में जे भी बैठल बाटे ओकरा के भी नमस्कार करतानी। सभे श्रोता जे बाटे ओकरा के दिल से बहुत एक तो पहले बार हम आइल बानी, ओहू में आज देर हो गई बा, ना जलना बिना बहुत समय ले ले बा। हम सबसे क्षमा चाहतानी। आज हमार बहुत बड़ भाग्य बा कि जौना पटल पर एक से एक गीतकार, रचनाकार, साहित्यकार उनके आविर्भाव भइल बाटे, ओह पर आज हमहू उपस्थित बानी। एकरा खातिर हम सारण भोजपुरिया समाज के पटल के नमस्कार करतानी, धन्यवाद देतानी। साथे गणपति जी के और राम प्रकाश तिवारी जी के भी आशीर्वाद देतानी। प्रणाम भैया। थोड़ा सा मन घबरा गई लटे, ना आइला से मन घबरा गई लग। सब बड़ भाई के लोग के, सब छोट भाई लोग के, सबे के हम नमस्कार करतनी। गणपति जी के और राम प्रकाश तिवारी जी के आज प्रयास ही सफल भइल कि हम एक पटल पर उपस्थित भइनी। आज पटल के अध्यक्ष महोदय के, ज्वाला जी के जन्मदिन बा। वहाँ के हम ढेर ढेर बधाई देत, वहाँ से अनुमति चाहतनी अपन बात मंच के माध्यम से अपने सभे तक पहुँचा सकी। हम सबके हम फिर से प्रणाम करतनी। हम कोनो रचनाकार आ साहित्यकार ना,
बस मन में जब भाव आवेला हम ओकरा के शब्द के रूप में कागज पर उतारे नहीं। हमारा आवाज आ रहल बा उहे सब भाव हम अपने समन के सोझा रखे के चाहतनी। गीत गौनई ये सब हम कुछ ना जानी। अरविंद भैया प्रणाम बटे, दिवाकर भाई प्रणाम बटे, उपस्थित पटल पर सभी के हम प्रणाम करतनी। हम यह कहत अपन बात शुरू करें कि हम छंद ना जानी ले, हम बंद ना जानी ले। हम छंद ममता से प्रणाम करतनी। हम छंद ना जानी ले, हम बंद ना जानी ले। मन में जब भाव जे उठे बस वही लिखे के जानी ले। अखिलेश्वर मिश्रा जी नमन करतानी। राम निवास जी स्वागत बा राउर। हम एक बार फिर सबे से देर से इला खातिर क्षमा मांगतानी। रखते हैं। आज महामारी के समय चल रहा बाटे। ये महामारी काल में सामाजिक दूरी के बाद भी इ कब केकरा लगे चल आवे कहल बहुत कठिन बाटे। एकरा के कोई समझ नहीं सकत। एह पर हम एगो अपन रचना लिखले बानी। आई अपने समन के सोझा रखतानी। हम एक बार फिर सबे से क्षमा मांगतानी। अब बात अपन शुरू करतानी। कुछऊ अब कहीं, कुछऊ अब कहीं का जाने इ दुनिया में का आइल बा। कुछऊ अब कहीं का जाने दुनिया में इ का आइल बा। आ जरल मुगल हिया सभे के आ सभे त डेराइल बा। कुछऊ कहीं दुनिया में अब इक्का दुनी आइल बा। आ जरल मुअल हिया सभे के सभे त डेराइल बा। बड़ा खराब दिन ई आइल, बड़ा खराब दिन ई आइल। मनवा त घबराइल बा। 1 मीटर के दूरी बनौले सभे मास्क चढ़ौले बा। के केकरा के अब चिन्ही, के केकरा के अब चिन्ही। सभे त अझुराइल बा। जहाँ जाई वहाँ त देखी मनवा अब भयाइल बा। हाय बेदर्दी गर्मी ओह में सबका के सतौले बा। अब बहे जब पछुआ वही में धूरे बहे वही में पछुआ वही में। इस अनजान जी नमस्कार करता नहीं। मुंह लुकौले मास्क में, मुंह लुकौले मास्क में रूप त मुरझाइल बा। केहू ना केहू के चिन्हे सभे त घरे लुकाइल बा। जीते के बाद जंग हमनी के, जीते के बाद जंग हमनी के। घर ही में अब रहल जाओ। जबले ई ना भागे बेदर्दी दूरे से बतियावल जाओ, दूरे से बतियावल जाओ। बहुत बहुत आभार राम निवास जी के। सारण भोजपुरिया समाज बहुत सुंदर जी, धन्यवाद। अपन स्नेह आशीर्वाद बना के रखी लोगनी। थोड़ा समय के आगे बढ़ गईला के कारण थोड़ा सा घबराहट हो गई रखा, लेकिन अपने लोगन के स्नेह आज ठीक देर से ही भइल, ठीक हो गई। बस उस शब्द के रूप में महामारी से बढ़ला के बाद हमार बेटा पतो भगिना भगिन पतो बेटी सब डॉक्टर बारे सब। जब ही
महामारी के प्रकोप जो देखे तो मन भयाला, मन डेराला। आई कुछ बात करत नहीं। दिवाकर उपाध्याय जी, नमन बा। लिखे के माहौल तो हमरा बचपन में मिल गए रहे। जैसे हम पहले ही कहनी, हम कोनो रचनाकार ना है, साहित्यकार ना है, लेकिन माहौल बचपन से ऐसे मिलल रहे। एक पटल पर, सारण भोजपुरिया समाज के पटल पर अपने सबन के बीच एगो मजबूत कड़ी, मजबूत सवा अरविंद कुमार श्रीवास्तव जी बाड़ू। वहाँ के बड़ भाई हमर बानी, वहाँ के प्रणाम करता नहीं। बचपन से वहाँ के हम देखी, लिखत रही, पढ़त रही कुछ कुछ, तो धीरे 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 हमरो भीतर एगो भावना जगल। हमू लिखे के कुछ कुछ प्रयास करत रही। प्रयास के बाद शादी ब्याह के बाद डायरी एने से एने रखा गई। एक दिन पति देव के हाथ डायरी लगल और लोकल पत्रिका में, अखबार में एगो रचना हमार निकल गई। और रचना निकलला के बाद लोकल मोतिहारी के ही में धीरे धीरे पहुँच हमार आवे लगल, बढ़े लगनी। वही में एगो रचना लिख लेनी 16 दिसंबर 1994। 1994 में महाराजा हरेंद्र किशोर में एगो कार्यक्रम रहे, अखिल भारतीय भोजपुरी सम्मेलन, 2 दिवसीय कार्यक्रम रहे। और कार्यक्रम में हम पहले बेर एगो भोजपुरी गीत लेके दहेज पर। दुर्भाग्य हमार वो गीत हमार लोग चुरा ले हल, लेकिन 4 पंक्ति ओकर हमार याद बा, अपने सब के समक्ष हम रखतानी। अब वो रचना हमार तो ना भई, लेकिन रखतानी। दुअरा पर बाबा रोवे, एगो बाप के भाई के का भावना होखेला जब लड़की के शादी ब्याह के बाद दहेज जोड़े के पड़ेला, लड़की सियान होखेले तब। ममता सिंह जी, प्रणाम करतनी रुआ के हम। दुअरा पर बाबा रोवे, अंगना में माई। दुअरा पर बाबा रोवे, अंगना में माई, कैसे के बबनी बियाहल जाई। बबनी होई गईली भार, बबनी होई गईली भार, माई रोए जार जार, बाबा हुक से बीमार, भैया लागे ले लाचार। कैसे इजतिया बचावल जाई, कैसे के बबनी बियाहल जाई। ये रचना एगो गीत लिखले रहनी। जे भी भैलू ओकरा बाद धीरे धीरे साहित्यकार लोग के एगो जमघट बने लागल हमरा यहाँ। धीरे धीरे समाज में या लिखे के क्रम जे बाटे से बढ़े लागल। वही क्रम में अपने के आदरणीय यादव चंद्र पांडे जी, केदारनाथ सिंह जी, बलराम मिश्र जी, कुबेरनाथ मिश्र, विचित्र जी, नीलय उपाध्याय जी, एगो हस्ताक्षर लोग के संपर्क में या लिखे के क्रम जे बाटे हमर थोड़ा सा बढ़े लगा। जी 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 भैया प्रणाम बाटे। बहुत सुंदर प्रस्तुति हो रहल बाटे। थोड़ा सा घबरा गई रहनी हम जरूर शुरू में, लेकिन अपने लोगन के आशीर्वाद बाटे, थोड़ा ढंग से तो जरूर कर देम। जी यही क्रम में 3 गो भोजपुरी रचना हमार गुजरात के रैन बसेरा पत्रिका से बगहा के रानी पांडे आशुतोष जी, आदरणीय श्रद्धे, वहाँ के एक साथ भोजपुरी रचना हमार निकलवैली। और ओकरा बाद से एक क्रम बन गई, गुजरात हमार भोजपुरी के रचना छपे लागल। लेकिन फिर हमरा लागल कि ना गीत बहनी
जी अब सतर्क हो गई बनी जी। वही में हमार एगो मतारी बाप के शादी ब्याह के जब ये होखेला, लड़की सियान होखेले तो का भावना आवेला, का उद्गार होखेला, ओकरा के 4 पंक्ति हम बतावतनी, लम्बा खींचेम ना। गीत के 4 पंक्ति सुनावतनी। बाबा के मन हमारे बबूनी कब पिया घर जई है, हमारे बबूनी कब पिया घर जई है, हमारे बबूनी कब पिया घर जई है, बाबा के मन कब मर कैमरा से हमारे जी धन्यवाद आशा जी। नेटवर्क भी हमारे साथ नहीं देता आज भाई लोग तो सब कोई खिसेबे करी लो। एगो भाई के जन्मदिन भी बा, सोचनी है कि आज भाई के जन्मदिन के उपहार ही होई, लेकिन आज नेटवर्क भी गड़बड़ा दिलक आ हमहू गड़बड़ा दिली। चलिए देखा तानी तो मन के भावना जे बाटे मतारी बाप भाई का होखेला 4 पंक्ति बतावा तानी। क्योंकि गीत गावे नहीं ना हम, लेकिन गीत रहे ऐसे हम गुनगुनावा तानी। हमारे बबूनी कब पिया घर जई है, हमारे बबूनी कब दुल्हन बनी है, माई के आस कब बरवा खो जई है, माई के आस कब बरवा खो जई है, बाबा के मन कब बरवा खो जई है, भैया के मन कब मड़वा छवई है, माई के मन कब दुल्हा परिछी है, हमारे बबूनी कब पिया घर जई है। संजय मिश्र संजय जी स्वागत बा राउर, नमस्कार बा। हमारे बबूनी कब पिया घर जई है। यही क्रम में बहुरिया या विदाई करके गीत लिखले रहनी, लेकिन धीरे धीरे हमरा लागल कि जब हम गावे नी ना अथी रही हिलत काहे बानी। अच्छा ना ठीक बाटे, अस्थिर रहे। यही क्रम में हमरा मिलनी डॉक्टर जगदीश बिकल जी, अभिभावक, निसंकोच हमरा रचना पर कलम वहाँ के चलाई और वहाँ के हमरा के एक काबिल बना देली कि हम पटना रेडियो स्टेशन पर भी काव्य पाठ करे लगनी। लगभग 2 साल तक मोतिहारी से पटना हाजीपुर जाई, हाजीपुर में रात में रही, सुबह दीदी के कोनो बच्चा के ले करके पटना जाई, रिकॉर्डिंग करी, फिर भागल आई। घर परिवार के ऐसे संजोग रहे, सब बेहतर रहे, लोग साथ मिले, हमरा आगे बढ़े के मौका मिलत जा। यही क्रम में हम आगे जहाँ तक हो सके बढ़ गई। बाद में हमरा लगल कि ना गीत हमरा से जब ना हो सके तो कुछ छंद मुक्त रचना कर लिया। एगो चिड़ै के बिंब दे करके हम एगो कविता लिख ले बनी, अपने सबन के सामने रखा तानी। हम चिड़ै काहे भैलू उदास, चिड़ै काहे भैलू उदास, मन के बनौलू सपन लोक त फिर काहे अवसाद, चिड़ै काहे भैलू उदास।
ई दुनिया माटी के मेला, ई दुनिया माटी के मेला, एह में भरल स्वार्थ के पानी। घूंट घूंट पियर जिंदगी जियल, काटत पीटत बड़ी आसानी। ई दुनिया माटी के मेला, एह में भरल स्वार्थ के पानी। घूंट घूंट पियर जिंदगी काटत जियल, काटत पीटत बड़ी आसानी। तोड़लू तू काहे विश्वास, चिरई काहे भैलू उदास। धन्यवाद रामनिवास जी। सपन लोक के रहलू तू रानी, सपन लोक के रहलू तू रानी। जस धन अपना खतरा तू पौलू। अहम गगरिया रखलू तू कैसे, अहम गगरिया रखलू तू कैसे। जिंदगी के सब रास गवलू, अब के करी तोह पर आस। चिरई काहे भैलू उदास। मन के बनौलू सपन लोक त, फिर काहे अवसाद। चिरई काहे भैलू उदास। अभियो तो व्यवहार बनैल, अभियो तो व्यवहार बनाइल। सगरी जन संग ही मुस्काइल। जस अपजस से नाता तुरल, जीवन तहर धन हो जाई। फेरू जरी दियना अब पास, फेरू जरी दियना अब पास। चिरई काहे भैलू उदास। मन के बनौलू सपन लोक त, फिर काहे अवसाद। चिरई काहे भैलू उदास। जी जी आशा जी, सरस्वती की पावन हो। वाह वाह, बहुत निमन जी भैया जी, प्रणाम भैया। हम जाना तानी कि बहुत सारा लोग इंतजार करके निकल गई हटे, लेकिन हम विश्वास दिलावा तानी सबे के कि हम कोशिश करें थोड़ा सा बेहतर करे के। तो ये हमारे लिखे के क्रम बढ़े लागल। घर परिवार सबसे स्नेह मिलत रहे, गुरुजन के आशीर्वाद मिलत रहे। यही बीच में नई राह एगो संस्था रहे, अभय आनंद जी के बनावल संस्था रहे। उस संस्था सामाजिक, सांस्कृतिक, साहित्यिक तीनों विधा के लेके चले, और वो में सक्रिय रूप से हम शामिल भइली। ओ माध्यम से हमनी के विंध्यवासिनी देवी के, माननीय विंध्यवासिनी देवी के, पटना रेडियो स्टेशन के कलाकार ब्रज किशोर जी के भी हमनी के आमंत्रित कैलनी सर। एक से एक बढ़ के कार्यक्रम कैली सर। गुलरेज जी, धनुषधारी जी, प्रसाद रत्नेश्वर जी, सारा लोग नई राह से जुड़ल रहे। हमनी के कदम जे बाटे से वही में हमारे आगे बढ़त गई। लेखिका है ना, बेहतरीन लेखिका तो ना है हम, बस मन के भाव, मन के उद्गार शब्द के रूप में प्रकट करेनी। अच्छा बा कि बुरा बा, ये तो अपने सबन के सामने बैठे, एक जज तो अपने ही समन करें। हम बस अपना मन के उद्गार शब्द में पिरो करके कागज पर रखे। हम गजल ना लिखी, हम गीत ना लिखी, प्रयास करें नहीं, लेकिन छंद मुक्त हम ज़्यादा लिखे। हम गजल के ना काफिया जानता नहीं, ना बहर जानता नहीं, कुछ नहीं जानता। हम साहित्य जानते नहीं, बस हम इतना जानता नहीं कि साहित्यकार कोई भी छोट बड़ ना होके, जब ओकर कलम उठ गई, जब ओकरा मन में कोनो भाव आ गई, तो उस शब्द के रूप में सामने आ जाला। यह साहित्यकार है, यह रचनाकार है। जी प्रणाम भैया। नारी है, नारी के जीवन में उतार चढ़ाव, हंसी खुशी बहुत कुछ रहेला, रुसके भी रहेला, लेकिन नारी शक्ति मानल जाला। अपना भीतर बहुत कुछ समाहित करके रखेला, समेट करके रखेला। आई एगो नारी पर रचना लिख ले बनी आशा जी, देख के मन भाव विभोर हो गई। हम
स्त्री हैं। जी जी, सारण भोजपुरिया समाज मधुबाला जी हमेशा जिंदा रह। जी बस आशीर्वाद रही अपने के करे खातिर, तो हम कदम आगे जरूर बढ़ा दे। हम बस आशीर्वाद मिले के चाहिए। अब अपना डर पर काबू पा ले बानी, घबराहट पर काबू पा ले बानी। हम स्त्री हैं, हमार संस्कार, हम स्त्री हैं, सृजन बा हमार संस्कार, उपकार बा। शीर्षक बा नारी। हम स्त्री हैं, हमार संस्कार, सृजन बा हमार संस्कार, उपकार हम, परोपकार हम, आ तिरस्कार हमर भाग्य। हम स्त्री हैं, सृजन बा हमार संस्कार, उपकार हम, परोपकार हम, आ तिरस्कार हमर भाग्य। केहू खतिरा सौभाग्य है, हमनी के सौभाग्य बनिक पड़ल बा। केहू खतिरा हम सौभाग्य हैं, लेकिन हमनी के सौभाग्य बनिक पड़ल बा मर्यादा के बही खाता में। हमनी के सब कर्म पाप, मतलब हमनी के सब कर्म पाप, मतलब ई कि हमनी के हई जन्मजात गुनहगार। बाकी ना अपना वजूद के रक्षा खतिरा पाप कईल कैसे छूटी, कब्बो ना। पाप कईल अपना वजूद के रक्षा खातिर पाप कईल कैसे छूटी, कब्बो ना। चंदा वर्मा, स्वागत बा चंदा जी। यमन शर्मा, स्वागत है बा यमन शर्मा। एक तरह से अपना मन के भाव शब्द में पिरो के हम अपने सबन के सामने आजमानी। हमें लायक तो नहीं थी, चूँकि यह सारण भोजपुरिया समाज के पटल एक से एक लोग के अपना पटल पर ले आइल बाटे, एक से एक लोग के अपना जगह में स्थान दिले बाटे। आज ही अगर हमरा के बुलौले बाटे, अपना जगह में स्थान दिले बा, तो ये हमार सौभाग्य बाटे। हम एकरा के अपना अपन सौभाग्य ही मानतानी। हम पटल के सारण भोजपुरिया समाज के संस्थापक, अध्यक्ष, जितना भी सवांग बाटे लोग, सबके हृदय तल से हम धन्यवाद देतानी, आभार प्रकट करतानी, नमन करतानी कि अपने समन एक काबिल हमरा के समझनी आज अपना लगे लिए। जी जी, सशक्त रचना बा जी। प्रणाम भाई, बहुत सुंदर प्रस्तुति हो रहा बा जी। जी उम्र के साथ साथ लोग कहेला कि परिपक्वता बढ़ेला, स्वाभाविक बाटे। लेकिन वही में आई एगो उम्र के अपने के लोगन के रचना हम सुना रहल बानी। उम्र के मोड़ चाहे कौनो होखे। लोग कहेला कि 55 में दिल बचपन के होखेला। हो सकता सही चीज बाटे। हम आज भी अपना के अब बच्चा ही समझे, विशेषकर ऐसा दिग्गज भाई लोग के सामने तो हम बच्चा ही बने। उम्र के मोड़ चाहे कौनो होखे के चाही मन में जिए के उमंग। उम्र के मोड़ चाहे कौनो होखे के चाही मन में जिए के उमंग। दिल धड़कत रहे आ धड़कन के लय पर धड़कत रहे हमार सपना। दिल धड़कत रहे आ धड़कन के लय पर धड़कत रहे हमार सपना। फागुनी ब्यार के साथे
गुनगुनात रहे के चाही देह, फागुनी बयार के साथ गुनगुनात रहे के चाही देह, सरसरात रहे के चाही भाव पोर पोर में आजादी के हुमक, सरसरात रहे के चाही पोर पोर में आजादी के हुमक, मर्यादा के अंधेरा के कोख से, मर्यादा के अचरा के कोर से मुंह तोपले बिना जब मन करे ठठा के हंसते, मर्यादा के अचरा के कोर से जब मुंह तोपले बिना ठठा के हंस दी, जिंदगी उपहार में मिलल बा उधार में ना, जिंदगी उपहार में मिलल बा उधार में ना। जी जी प्रणाम भाई यमन शर्मा। एक तरह अपन लिखे के रचना के क्रम धीरे धीरे बढ़त गई, एक से एक मंच मोतिहारी में, बस मोतिहारी से बाहर जाए के कभी प्रयास न करी। मोतिहारी में ही असली उम्र 55 है। जी जी संजय मिश्रा जी, आभार बापने के कभी जाए के प्रयास न करी, चूँकि मोतिहारी में ही हमरा अपन घर, अपन लोग, अपन समाज इतना प्रेम स्नेह मिलल कि हमरा बाहर जाए के कभी जरूरत ही महसूस न करी। आज भी विशेष परिस्थिति बस लगभग 2 साल से मोतिहारी से बाहर हटल बनी, लेकिन शायद ही कोनो ऐसा दिन होके जे मोतिहारी के याद ना आवे, मोतिहारी के लोग याद ना आवे। आज भी वही माटी में रचना पनपल बा, भाव जन्मल बा, जे भाव आज अपने लगन के सोझा बा। जी आशा जी, मन गदगद हो गई, मोतिहारी के नाम सुन के हमरो मन गदगद हो जाला, बहुत कुछ पीछे छूट जाला। घर परिवार देखत लगभग 25 बरस तक स्कूल के संचालन कैनी, स्कूल चलौनी बच्चा सबके साथ, इंटर कॉलेज में अध्यापिका रहनी, बाद में प्राचार्या भी बनी, सब कुछ लेके चलत भी अचानक विशेष परिस्थिति में हमरा सब छोड़ छाड़ के हटे के पड़ा। लेकिन अब फिर हम लागत है कि अपना जगह पर आ जाए, अपने लोगन के स्नेह मिलत रही। जी सुनील कुमार उपाध्याय जी जी प्रणाम भाई, शुभकामना आशीर्वाद। सृजन हमार कर्म है। आइए एगो बात बताओ तनी, जाति धर्म से अलग हम हैं कर्म के समर्पित कर्मकार। जाति धर्म से अलग हम हैं कर्म के समर्पित कर्मकार, आ हम हैं साथे साहित्य के समर्पित बस एगो कलमकार। साहित्य के समर्पित बस एगो कलमकार। सृजन हमार कर्म। हाँ हाँ, मोतिहारी के मोती एगो हमहू बानी, सही चीज बाटे सही चीज बाटे। नेटवर्क, हाँ रामनिवास जी, मधुबाला जी, नेटवर्क बहुत खराब बाटे। हाँ नेटवर्क बहुत खराब बाटे, आज हमहू बहुत नेटवर्क से परेशान हो गए बानी, लेकिन फिर भी रूरा सुन रहल बानी, अपने समन पटल पर समय दे रहल बानी, ये हमरा खातिर बहुत बड़ा चीज बाटे। साहित्य के समर्पित बस एगो कलमकार है। सृजन हमार कर्म है, सृजित करे जानी ले, भाव नेह के भुखिया हम, सरस स्नेह बरसाई ले। भाव प्रेम के भुखिया हम, सरस
स्नेह बरसाई ले, दुख से सबका दुख पाई ले, हरस मन हर्षित हर्षाई ले, दुख से सबका दुख पाई ले, हरस मन हर्षाई ले। कवि हृदय प्रेम बसल बा, सभे के गले लगाई ले। कवि हृदय प्रेम बसल बा, सभे के गले लगाई ले। दिन हो बा रात अनहरिया, दिन हो भा रात अनहरिया, जब चाहे बुलाई ले। बात कब्बो काट हम पाई, दौड़ल हम चली आई ले। हे कवि मन स्नेह से रखी है, सबका के ई बात बताई ले। हे कवि मन स्नेह से रखी है, सबका के बात बताई ले। जबले ई बनल बा माटी, सबका के संगे बिताई ले, सबका के संगे बिताई ले। बहुत सुंदर प्रस्तुति। हाँ, स्वागत बचंदा जी, बहुत सुंदर प्रस्तुति। पूरा अच्छा लागल, हमार लिखल सफल हो गई। हम रचनाकार हैं, कलमकार हैं, बस साहित्य के सृजन करे जानी। यही भावना के तहत सरस स्नेह बरसाई ले। वाह, का कहे कि जी, आभार, धन्यवाद। और हमार रचना अच्छा लगल, एकरा खातिर और आभार। यही में हम आजकल सावन भादो के महीना बा, कुछ कजरी लिखाता, कुछ भोला बाबा के गीत लिखाता, कुछ सोहर लिखाता, कुछ हमू प्रयास करेनी, कुछ हमू लिखे। लेकिन हम चूँकि गीत गा ना पाइले, ऐसे बस लिख के डायरी में बंद कर देवे। मोतिहारी में गुलरेज जी शुरू से, जब से लिखे के शुरू करनी, लगभग 94 से, अभय अनंत जी, प्रसाद रत्नेश्वर जी, ये लोग आज भी बा। वो समय रनी कवि महेश्वर जी, स्वर्गीय हो गई नियास, प्रणाम करतनी वहाँ के। आंसू जी, वहाँ के नमन करतनी, आज वहाँ के दुनिया में नहीं थी। लेकिन चूँकि मोतिहारी में हम रहनी, यहाँ लोग के सबके स्नेह हमरा मिलत रहे, यहाँ लोग चाहिए कि हम कुछ और करें, कुछ और बेहतर करें। डॉक्टर तफजील अहमद जी आज तक हमरा के बोलत रह गई कि मधुबाला जी, जब भी आप मंच पर आइए, जब भी मंच पर आई तो डायरी अपन जरूर लेके आई। लेकिन डायरी हम लेके ना आई। हाँ आशा जी, रूरा हमार गीत गावे नहीं, अच्छा लगेला, आगे भी रूरा गायम हमार गीत, हम लिखे रूरा गाय। आई रूरा लोग के एगो कौन वाक्य भइल, कौन वाक्य के तहत कुछ एगो व्यंग लिखा गई, लिखे के ना चाहत रहनी लेकिन लिखा गई। गुलरेज जी के देखौनी, कुछ गुनगुनैबो करी। अच्छा, गुनगुनावत नहीं, हाँ वह बतावत नहीं। तो वहाँ के बोलबो कहनी कि अब व्यंग में हाथ आजमावल जाता, लेकिन ना हम आजमावत नहीं थी, क्योंकि वो हमरा से होइबे ना करी। लेकिन वो व्यंग कोनो वजह से लिखले रहनी, कुछ हादसा भइल, कुछ बात भइल, फिर आदमी गई, लौट के आई, बहुत मनावे के कोशिश गई, ना मानल। लेकिन कुछ दिन के बाद वो फिर आवे के प्रयास कैल। तो वहाँ के बात में हमें को कुछ बात अपन लिखनी। ना व्यंग ना सुना, आई को दोसर रचना सुनावत नहीं।
जब मौसम बदलेला तो पतझड़ के जब मौसम आवेला तो पेड़ पूरा अपन शरीर के पत्ता गिरा देवेला। ठीक मनुष्य के स्वभाव से लेहल जा, लेकिन वो हड़बड़ाला ना, घबराला ना, इंतजार करेला। वही पर एगो रचना सुनावत तनी अपने लोगन के। हरिहर गाछ, हरिहर गाछ जिंदगी भर फल फूल पात देत बुढ़ा जाला। हरिहर गाछ जिंदगी भर फल फूल पात देत बुढ़ा जाला, घामे में घमा जाला। हरिहर गाछ जिंदगी भर फल फूल पात एकैगो पात पतझड़ में झरझर के माई के अचरा में लुका जाला। ओकरा देह से एक एक पात झर के पतझड़ के मौसम में माई के अचरा में लुका जाला। अब भरल जवानी में भी बूढ़ऊ जस लागेला, भरल जवानी में भी बूढ़ऊ जस लागेला। तब वो कोई के निहोरा ना करे, कोई के गुड़ धरिया ना करे, ना कोई के निहरेला आ ना कभी हरेला। चंदा वर्मा। जी भैया, हरिहर गाछ कोई के निहोरेला ना, कोई के गुड़धरिया ना करे और ना कभी हरेला। बसंत आगमन के भरल मन से वो करेला इंतजार, बसंत आगमन के भरल मन से वो करेला इंतजार, करेला भरोसा। अब तब त सज जाला समय के सगे देही पर ओकरा हरिहर जामा। तबे त सज जाला समय के साथे देही पर ओकरा हरिहर जामा। और भुला जाला कि कब्बो कुछ टूटल रहे, कब्बो कुछ जुटल रहे। वो भुला जाला कि कब्बो कुछ भाव के रचना बा। जी प्रणाम भैया, वाह बहुत खूब, बहुत खूब, आभार। छूटल रहे अब फेरू से बेहाल हो जाला सृजन में, फेरू से बेहाल हो जाला सृजन में। अभी 15 अगस्त आ रहल बा, मन में भाव एगो ऐसे ही आ गई। एक छोट बच्चा के देखनी सड़क के किनारे बैठ कर के झंडा बेचत, अभी ऐसे बेच रहल। मन में एगो भाव आई, लिखे के प्रयास कैले बनी। बहुत ही अच्छा प्रस्तुति, धन्यवाद राम निवास जी, चंदा वर्मा, आशा जी। सड़क किनारे पटरी पर बैठा, सड़क किनारे पटरी पर बेचत बा कलुआ झंडा। सड़क किनारे पटरी पर बेचत बा कलुआ झंडा, पेट भरे के जरिया बनल ओकरा खातिर ई तिरंगा। सड़क किनारे पटरी पर बैठल बेच रहल बा कलुआ झंडा, पेट भरे के जरिया बनल ओकरा खातिर तई तिरंगा। ना जाने उ केह गांधी, ना जाने उ केह गांधी, केह चाचा नेहरू। ना जाने उ केह गांधी, केह चाचा नेहरू। बस उ जाने पेट भरे के दिहन बेचब ई त मंगरू। बस उ जाने पेट भरे के बेचब त दिहन ई मंगरू। रंग बिरंगा कपड़ा बाई, रंग बिरंगा, यह आदमी की जिंदगी की भी सच्चाई है। जी भैया, सही में आदमी के सच्चाई, जीवन के सच्चाई यही है। रंग बिरंगा कपड़ा बाई ओकरा खातिरा बस इ त एक मुट्ठी भात के बदला बैठल बेच रहल बा। इ त एक मुट्ठी भात के बदला बैठल बेच रहल बा। इ त बुनिया जलेबी ह मिठाई,
बुनिया जलेबी ह मिठाई, ऊ इहो त न जाने कसाई। छूछे बसिया भात पड़ल बा, नून से बस ऊ कवर उठाई। छूछे बसिया भात पड़ल बा, नून से ऊ त बस कवर उठाई। आज़ादी के मतलब पूछ, आज़ादी के मतलब पूछ, दाल भात के कवर छूछ। जय गो तिरंगा ई बिकाई, अनुग्रह में मिली तो ओकरा कुछ। ओकरा खतिरा इहे आज़ादी, लंगड़ी डंडा छुआ छुई। ओकरा खतिरा इहे आज़ादी, लंगड़ी डंडा छुआ छुदी। इहे ओकरा खेल बा जीवन, ऊका करी समझ के आज़ादी, ऊका करी समझ के आज़ादी। दीप्ति गुंजन, प्रणाम आंटी, खूब खुश रह, खूब खुश रह। पटल पर अयलू, बहुत अच्छा लागल। सचमुच इहे सत्य बा। हाँ आशा जी, जीवन के सच इहे बाटे कि एक मुट्ठी भात खातिर आज आज़ादी के मायने भी खत्म हो गई बाटे। भुला गई बाद में कि हाँ आज़ादी का है। अब विशेष करूँ गरीब तबका के लोग। जिंदगी चलत नहीं खे, चलावल जाता। जिंदगी चलत नहीं खे, चलावल जाता। जिंदगी ससरत नहीं खे, ससरावल जाता। जिंदगी चलत नहीं खे, चलावल जाता। जिंदगी ससरत नहीं खे, ससरावल जाता। एगो पहले के लिखल गीत बतावत सुनावतनी। आशा जी एकरा के अपन स्वर देम तो ज़्यादा अच्छा लगी, बाद में अभी ना। लेकिन ना, जन्माष्टमी आ रहल बा। जन्माष्टमी पर हम एगो रचना कृष्ण जी के समर्पित अपन मन के भावना, रचना तो नहीं कहल जाई, बहुत दर्द भरल रचना। जी जी जी। हे नटवर गिरधारी, हे नटवर गिरधारी, कृष्ण कन्हैया बनवारी। हे नटवर गिरधारी, कृष्ण कन्हैया बनवारी। राधा के प्रीत में कैसे रंगाई, राज तनी हमके बताई। राधा के प्रीत में कैसे रंगईनी। आवाज आ रहल बा ना? का बोल? राधा के प्रीत में कैसे रंगईली, राज तनी हमके बताई। ना तू बात के हमसे छुपाओ। राधा के प्रीत में कैसे रंगैल, राज तनी हमके बताव। ना तू बात हमसे छुपाव। पर्वत उठैल उंगली के पोर पर, पर्वत उठैल उंगली के पोर पर। चमकत बिजुरिया में डरत जहाँ सब लोग, सभे के लुकैल। कैसे ही कैल हमके बताव, ना ई राज तू हमसे छुपाव। माखन चोरैला, माखन चोरैला सखा के खियैला। कालिया के मस्तक पर ताता थैया कैला। माखन चोरैला सखा के खियैला। कालिया के मस्तक पर ताता थैया कैला। यमुना के भक्त भय मुक्त कैला बताव। कैसे ही कैला हमके बताव, राज ई तू हमसे मत ना छुपाव। एके अंगुरिया पर सुदर्शन उठैला, एके अंगुरिया पर सुदर्शन उठैला। गज के बचावे खतरा ग्राह के उधरला। कैसे रचैला लीला हमसे ना छुपाव। हे नटवर गिरधारी, कृष्ण कन्हैया बनवारी। राज तू हमके बताव, राज तू हमके बताव।
जी अब बहुत सुंदर बा देवेंद्र तोमर जी। जी प्रणाम देवेंद्र तोमर जी के स्वागत बा। देर से आईनी लेकिन आ गई नी। हम अपन बात अब ख़त्म करे के चाहता नहीं, क्योंकि हम फिर कहे कि हम बहुत बड़ा कोनो रचनाकार ना हैं, साहित्यकार ना हैं। मन के भाव अपने सबन के सामने हम रखे के प्रयास कैले बानी, मन के उद्गार सामने रखे के प्रयास कैले बानी। इच्छा रहे हमरो कि जहाँ इतना बड़ बड़ लोग जना पटल पर आइल बाटे, आज अपना भाग्य के सराहे खातिर हमू आ गई बानी। देर भइल, दुरुस्त भइल। अब इजाज़त मिले हमरा। आवाज़ सुनाई दे तो अनिल सिंह जी नमस्कार बापने के। अच्छा एगो व्यंग हम सुना देता नहीं। एगो ऐसे ही मन के भाव कुछ लिखा गल रहे। कान के कच्चा आँख के आनर, कान के कच्चा आँख के आनर, दूसरा से बुद्धि लेबे वाला, मंद बुद्धि तो बढ़ले बानी। कोई अपना पढ़ना लिही, मन के उद्गार बाटे जो व्यक्त कैले बानी। कान के कच्चा आँख के आनर, दूसरा से बुद्धि लेबे वाला, मंद बुद्धि तो बढ़ले बानी। केहू के चढ़ौला में, केहू के बहकौला में, आपन घर फूके वाला, गर्बे चुन्हाइल बानी। केहू के चढ़ौला में, केहू के बहकौला में, आपन घर फूके वाला, गर्बे चुन्हाइल बानी। समाजो तो दुत्कारेला, समाजो तो दुत्कारेला, परिवारो धमकावेला, पढ़ल लिखल छौके वाला, काहे ए तरे धधाइल बानी। अभियो तो संभर जाई, अभियो तो संभर जाई, हिया में आके समा जाई। अनका बल कूदे वाला, घरे तो वापस आ जाई। अनका बल कूदे वाला, घरे तो वापस आ जाई। ना संजय जी मिश्रा जी हमरा और नाम कई बेर लेनी है। रुआ के फिर से हम आभार व्यक्त करतनी, प्रणाम करतनी। रुआ के रुआ पटल बनबानी हम देख रहल बानी। ना आयम तो भाड़ में जाई। थोड़ा सा का शब्द हो गई बाटे, लेकिन व्यंग हटे। मन के उद्गार जहाँ मन जरल रहेला वो जी शब्द के ध्यान ना रहे। ना आयम तो भाड़ में जाई, कब्बो लगवा जन आई। आपन मीत गवावे वाला, करी आपन अब जग हसाई, करी आपन जग हसाई। एगो व्यंग के भाव आ गए रहे, एगो व्यंग लिखा गई रहे। परिस्थिति कुछ बदलल, समय बदलल, जेकरा के बार बार बुलावत रहनी ना अइलक, छोड़ दिया भाड़ में जा। कुछ दिन के बाद संभवतः उनका अपन बात समझ में आई लो कि चाहे जे भी भइल होके वापस आवे के प्रयास कई, वापस आवे के प्रयास कैलक। तो हमरा लागल कि ना, जे आदमी बुलावला पर ना आवे वो अगर वापस आ रहल बा तो मन के भीतर में कोनो द्वेष के भावना रख के आ रहल बाटे। तो कुछ एगो और कुछ लिखा गई। आई होप अपने सन के सामने रखा था। नहीं रउआ शब्दन में सब चोर यहाँ, रउआ शब्दन में सब चोर यहाँ, फिर काहे लौटे चाहिए। रउरा शब्दन में सब चोर यहाँ तो फिर
काहे लौटे चाहिले, सब कुछ त शांत भइल बा, फिर काहे अजुराइले। सब कुछ त शांत भइल बा, फिर काहे अजुराइले। शब्दन के जब तीर चलौनी, शब्दन के जब तीर चलौनी, तब ना रउआ बुझाई के रहे आपन के दुश्मनवा, ई ना समझ में आई। शब्दन के जब तीर चलौनी, तब ना रउआ बुझाई के रहे आपन के दुश्मनवा, तब ई ना समझ में आई। शांत रही आ रहे दियब, शांत रही आ रहे दियब, ना कौनो लड़ाई बा, आपन सतुआ अपने खाई, ना कौनो करवाई बा। आपन सतुआ अपने खाई, ना कौनो करवाई बा। फेरू आयम फेरू लड़े, प्रवृत्ति हो जाला, स्वभाव हो जाला, ओकरे के दर्शावत। फेरू आयम फेरू लड़े, कुमुद श्रीवास्तव। प्रणाम दीदी, आज दीदी हमार पटल पर आइल बड़ी, प्रणाम करतानी दीदी, आशीर्वाद दो। देवेंद्र तोमर, बहुत अच्छा जी, आभार, धन्यवाद देवेंद्र तोमर जी। फेरू आयम फेरू लड़े, का तुक बा लड़ला के, अपना घर अब जाई, का गरज बा इला के। अपना घरे रउआ अब जाई, का गरज बा इला के, का गरज बा इला के। हम नहीं जानत, एगो प्रेम के गीत भी होखे के चाही। संजय मिश्रा जी, प्रेम के गीत। भोजपुरी में ये सब प्रेमे के गीत न हटे। कोशिश करता नहीं, कोशिश करता नहीं हम। लेकिन लागत नहीं है कि प्रेम के गीत हम सुना पाए भोजपुरी में। एकरा खातिर हम माफ़ी चाहेब, लेकिन एगो अंतिम में एगो प्रयास करतानी कुछ गा के सुना देवे के। भोजपुरी भाषा मिठास के भाषा है, मीठ भाषा है, एमे गीत गजल सब होखेला। संस्कार गीत है, हमार भाषा है, जिकरा के यही पटल पर बहुत लोग, नीतू कुमारी नूतन, संजोली पांडे, अभी हाल में 2-3 दिन पहले बबलू तिवारी जी, यानी बहुत एक से एक रचनाकार, लोकगीतकार, साहित्यकार लोग सब अयलक लोग, सब प्रीति कुशवाहा जी, आकृति बिग्गी जी, सब लोग सुनौलक लोग, मणिबेन द्विवेदी जी, आशा जी, सारा लोग रहे। अंतिम कथी पर करी गुमान हो हमार पिया, कथी पर करी गुमान हो हमार पिया। मंदिर बनवेला मस्जिद बनवेला, मंदिर बनवेला मस्जिद बनवेला, जगे जगे बाती आदियरा जरवेला, जगे जगे बाती आदियरा जरवेला, तबो ना बचल परान हो हमार पिया। कथी पर करी गुमान हो हमार पिया। मंदिर के मूरत में मस्जिद आजान में,
मंदिर के मूरत में मस्जिद आजान में निमिया के दाढ़िया बैजंती भाल में सिसकेला हिया हमार हो हमार पिया सिसकेला हिया हमार हो हमार पिया कथी पर करी गुमान हो हमार पिया सावन के रिमझिम भादो के अनहरिया सावन के रिमझिम भादो के अनहरिया। अरे वाह वाह जा जिया जी हमार पटल पर उपस्थित बानी, हम प्रणाम करतानी, आशीर्वाद दे चाहिए। सावन के रिमझिम भादो के अनहरिया दादुर झिंगुर के बोली सवेतनिया बिरहिन भइल मखमल ताज हो हमार पिया कथी पर करी गुमान हो हमार पिया कथी पर करी गुमान हो हमार पिया। सबे के प्रणाम करतानी। जिया जी हमार पटल पर आज आ गई, धन्य भाग हमार। आज बहन भी हमार आ गई, राम निवास जी बहुत बहुत प्रणाम आभार व्यक्त करतानी। दिवाकर उपाध्याय जी बहिनी के सादर प्रणाम, बहुत बहुत प्रणाम बाटे। संजय मिश्रा जी आह से आहा तक बहुत बहुत आभार। कथी पर गरी गुमान हो अरविंद श्रीवास्तव जी भैया जी एगो प्रयास कैली हम, अपने लोगन के अच्छा लागल, आगे भी प्रयास करें। यमन शर्मा जी जाजी वाह वाह, बस अपने के आशीर्वाद मिल गए राहुल, हमारा आज के प्रोग्राम सफल हो गई। सारण भोजपुरी आसमान जी भैया अगर आज्ञा होखे तो पटल से हम विदा ली। अपने के शुरू में बहुत परेशान कैनी है, जुड़ल है ना, चाहे जे भी कारण होखे, नेटवर्क के प्रॉब्लम होखे या हमरा ना आवत होखे, वैसे भइल होखे, बेटा के हॉस्पिटल से बोलवानी है, जुड़ल हन। ऐसे अब कृष्ण जन्माष्टमी के 15 अगस्त के सभी के शुभकामना देत। एक बेर और ज्वाला सिंह भाई के जन्मदिन के मुबारकबाद देत। हम पटल से विदा लेतानी। अपने सब आशीर्वाद बना के रखल जाई, स्नेह बना के रखल जाई। शुभ रात्रि।